राघवे ऐश्वर्यम नहुषे गतिश्च पवनी मानन चतुर्योधनी दानं सूर्यसुते बलं हलधरे सत्यं च कुन्ती सुते विज्ञाने विदुरी भवति भवतां प्रीतिश्च नारायणी यावत् गंगा कुरुक्षेत्रे यावत् तपति भास्कर मेरु निश्चला सन्तु तावत् जीवतु बालक ठुली गराइ निहुरेर ले जाऊ अब पछि भने यी पछाडि यी बस्छ जाँदा पनि खेल्न कुद्दो रहेछ बरु यी भला ती भएर बस्छ ल पैसा पो दिइहाल्ने त कहाँ जाऊ अरे हौ पैसा पैसा ला हौ ला ला लु नमस्ते पैसा गयो फेरि